खेसारी एगो अलगे ब्रांड है। खेसारी भैया के एगो गाना आइल बा, आज से 4 दिन पहले आइल बा। आई गाना पर 1 करोड़ से ज़्यादा व्यूज आ गइल बा 4 दिन में। आई गाना काफ़ी मस्त बा। देख लो, ये गाना है बंधु 3 दिन 2.0। ये गाना सुन लो हलो कि नहीं खलो सुन ले, हमारा ख्याल से तो सुनिए ले हो बोलो। तो कमेंट करके बताओ लो कि कैसन गाना लागल हो। हम सच बताई तो गाना बहुत अच्छा बा। हम सच बताई तो गाना के अपना दुकानिया पर हम 50 साली बजैले बानी। तो सोचो लो कितना अच्छा गाना बा। गाना अच्छा बा तबे तो बजैले बानी। कोनो खराब गाना रही तो थोड़ी ना बजाएम। कैसे दुकान में बाजार पर कितना लोग रहेला, वही खराब गाना थोड़ी बजाओ जाई। तो ये गाना काफ़ी अच्छा बा, बहुत अच्छा बा, बहुत अच्छा बा। मतलब कितना बड़ाई कर जाओ, बहुत अच्छा बा। लेकिन हम सच बताई तो गाना जो खेसारी भी कहता रहन बंधु 3 दिन का आदमी कहता रहन, ये हमारा समझ में नहीं आवत। लेकिन गाना काफ़ी अच्छा लगता। तू लो बता लो तार लो कि गाना समझ में आई लो कि ना। और लड़कियाँ गावती है तो अच्छा लगता। शिल्पी राज गईले भैया तो बहुत अच्छा लगता। लेकिन खेसारी में जहाँ गावता रहन वही कुछ शब्द हमारा नहीं समझ में आवत। तार लोग समझ में आई कि ना। लेकिन गाना काफ़ी अच्छा लगता। तार लोग से हम बता दी गाना में लाइक आइल बा 4.1 लाख आ कमेंट आइल बा 2.7 लाख। आ गाना 1 नंबर पर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता 1 नंबर पर आज 3 दिन से। तो सोचो लो गाना कितना अच्छा बा। काफ़ी लोग इनमें कमेंट कैले बा कि गाना बहुत अच्छा बा, बहुत अच्छा बा। और वाकई बहुत अच्छा बा। ये गाना सुन लो हलो तो बताओ लोग कैसा लागल हो, समझ में आइल कि ना। खेसारी में जहाँ गावता रहन। चलो ये वीडियो के एजा खत्म करता नहीं। काफ़ी तेज हवा बहता। हम आइल बानी फुलवाड़िए में वीडियो बनावे, काफ़ी तेज हवा बहता। तो कुछ आवाज़ थोड़ा मतलब घड़घड़ेबो करी हवा के चलते। तो ऐसी करिए लो। तो चलो लो चैनल पे नया बार तो चैनल के सब्सक्राइब कर दलो। आ फेसबुक पेज पर देखता लो तो फेसबुक पेज के लाइक कर दलो। आ इंस्टाग्राम पर फॉलो कर लो NJ नीतीश 07 ID के नाम बा। डिस्क्रिप्शन में भी लिंक बा। तो जा लो फॉलो कर लो। आ चलो लो मिलो अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय।